हम हुले हब होली चुमा दोनों गाल पर हम हुले हब होली चुमा दोनों गाल हम हुले हम असोनीली है चुमा दोनों गाल पर। अरे तब बोलौले बिया कवना बात के चिंता बा। माही जी मनीषा जी आप लोग भी आ जाइए। त्रिदेव हम लोग हैं पचदेव हो जाते हैं। भैया के मन बा तेरे मन जगह कम बा लेकिन ठीक बा कि हमारा रहते बोल रे शेरवा कवना बात के चिंता बा। मिले ना आई पापा भैया के डरे जानू हो छापा पड़ल बाटे घरे। तो जी आपके भाई गोले बाप हमारा रहते बोल रे पगली कवना बात के चिंता बा। अब आजुओ के डेट में बलिया में कोई बोलता ही रे। जहाँ हमारे कनक भैया हैं योगेश भैया हैं ये हमारे कुल भैया हैं कुंदन भैया हैं इतने भैया लोग हैं साथ में सनी भाई हैं। तब आजुओ के बोल दे भैया कि तोरा के कौन हाथ लगा दी जब लगा जिंदा तोरा के कौन हाथ लगा दी जब लगा जिंदा। हमारा रहते बोल रे भैया कौन बात की चिंता बा। हमारा रहते बोल रे कौन बात की चिंता बा। तोरा के कौन हाथ लगा दी जब लगा जिंदा तोरा के निशा जी खाती कहे बकोलू भैया जौन मुस्की मारत नहीं वो मुस्की खाती कहे बकोलू भैया ऐसा मुस्की मारले बड़ी के मैं उठ लाल हो गया। सुनी बाडू दिलवा में मचवल हलकाई गोरी बाडू दिलवा में मचवल हलकाई गोरी जनवा मारे हलका हलकाई हाफ नोट बढ़ा लो ना हमार कलू भैया इशारा कइले बड़न आम अभियंता एगो गाना हमारा आइल बा आम अभियंता नया गाना बा अभी पर खाली ऑडियो आइल बाटे भाई हमार आम अभियंता गाना कितना लोग सुन ले बाटे सुन ले बड़ा लोग नया एगो नाम दे दिहलो आम के नया नाम दे ऐसे दिले बनी जब भैया कि गाँव जवार में केहू तनियो मनी हचकत कि ना पहले लोग पढ़ल लिखल आदमी के इंजीनियर आदमी के अभियंता कहे अब तनियो मनी हचकत रहता तहार नाम अभियंता हो जाता
कुकुर बिलाई के हमारे अभियंते चाचा कहल। अभियंते चाचा कौन में सुनले भरी जा जौन कुकुर विकलांग होके वो अभियंता कुकुर हो। तो ही पे जब लंगड़ा लंगड़ा आम के हमें अभियंता हम कोई सके नहीं जानू जी। देखिए हमारे सोने भी हमारे गार्जियन भैया के यहाँ जौन जलसा लगल रहे वो जलसा के जवाब में आज पुनः हमरा कनक चाचा जी के यहाँ उतना जबरदस्त जलसा लगल बा। सब गार्जियन के बार बार प्रणाम बा। कल भैया ओए राहुल भैया कलू भैया कौनो भैया चलो बजाओ। अरे की टेस्ट जेकर बेस्ट हा अरे जनेला पूरा जनता जनता की लंगड़ा से बढ़िया यहाँ लंगड़ा से बढ़िया टेस्ट कोनो आम के ना हो। गोलू भैया ऐसे से उठा ली कैसे बिरहा वाला भाव में। गोलू भैया की टेस्ट जेकर बेस्ट हा जनेला पूरा जनता टेस्ट जेकर बेस्ट हा जनेला पूरा जनता। गोलू भैया त ले ले यही हाथा जाऊ है या मैं अभिया ले यही हटिया है या मैं अभिया बड़े बड़े बीच के कराइली हमनी के एगो लाइन मिस कर देनी जा कलू भैया गाना में कि टेढ़े टेढ़े बीच के कराइली हटाता अरे तले ले यही हारा जाऊ है या मैं अभिया ले यही हपिया है या मैं अभिया। सनी भाई यही तो हमें हो रही लिखिला भले तो जत बानी रुमाल पहले फोटो ये हो जाओ। हाँ थैंक यू भैया ये जरूरी बा। याद कैसे रहेगा याद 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 बस याद रह जाती है। थैंक यू भैया बहुत बहुत धन्यवाद। अरे भैया लिखिलो भले तर जत बानी रुमाल पर आज नो टेक्स्ट में से चल गई। पहले लोग लिखत रहे चम्मच में चम्मच चम्मच में जीरा हमार वाली ही लाखों में हीरा। पहले ग्रीटिंग कार्ड चले तो वह नया साल पे एगो गर्लफ्रेंड वगैरह का बोला ले बिया लिखिलो भले तर जत बानी रुमाल पर लिखिलो भले तर जत बानी रुमाल पर बोला ले बिया मान भी ले खाती नया साल निशा जी हेल्दी बानी नु शरीर एकदम भरल भरल बा। लेकिन भैया तो निशा जी खाती कही दिए बा पतरे बोला मुँह में रस बड़ी होला। लेकिन निशा जी तनी भरल बड़ी खाता पीता शरीर है। कलू भैया कि जौवन मजा मिले नहीं तो सक आना चाहिए जौवन मजा मिले नहीं तो सक आना चाहिए अरे तो उसे बेसी मजा मिले निशा के
जिसकी बीवी मोटी उसका भी बड़ा नाम है। उसका भी बड़ा नाम है। अब पलंग पे ना, पलंग पे सुता दो सीधे गद्दा का क्या काम है। तेंकर लेकर मेहरारू रहो कि भोले कम कमाए बाकी में रोजगार ना मिले, ना बेरोजगार। कि भोले कम कमाए बाकी में रोजगार ना मिले, कि मर्दा गोर होके या काला मगर खिलार ना मिले, मर्दा गोर होके या काला। अभी मेहरी भले बीते जीवन में साइकिल बाकी थार न मिले। भले बीते जीवन में साइकिल बाकी थार न मिले। लौवा खातिर नहीं की कहत, लेकिन कहत नहीं कि मेहरी गोर मिले भाकरिया बाकी छिना। अब जब खिलाड़ और CHI NAR की नहीं, बात नहीं, हो नहीं, गई, अब हम ना रुको भैया।